देखो संगवारी हो, मोर छइहां भुइयां मूवी, ये मूवी के तीसरा पार्ट आत हाबे, त ये मूवी के तीसरा पार्ट आना जरूरी हाबे। तो चलो बात करथन। देखो, मोर छइहां भुइयां मूवी ह ना 2001 में रिलीज होय रिहिस हाबे, अउ एकर सीक्वल के बात करबे तो वो 24 साल बाद आइस हाबे। पूरा गैप एज या एज गैप जो भी आप मन समझो, बहुत टाइम बाद आइस हाबे। तो ओकर कारण से ना एकर पूरा स्टार कास्ट मन ला चेंज करे बर पड़िस हाबे सतीश जैन जी ला। काबर के भाई मैं बोले हूँ ना, पूरा एज गैप हो गए स्टार कास्ट मन के साथ भी अउ ऑडियंस मन के साथ भी। ऑडियंस मन वो टाइम जेमन जवान रहिस ओमन डोकरा हो गए, अउ जेमन लइका रहिस ओमन सियान हो गए, अउ अभी जेमन लइका हवे ना ओमन ह वो टाइम पैदा नहीं होय रहिस हे। तो ये मूवी ला समझना ओकर मन लिए बहुत ही मुश्किल हो गई रहिस हे। त मोर छइहां भुइयां 2, ये मूवी ह ना एक तरह से फ्रेश मूवी हाबे, अउ ये मूवी के तीसरा पार्ट आत हाबे ना, वो ह एक्चुअल में ये मूवी के सेकंड पार्ट हरे, कहे जाए तो सीक्वल। यानी कि मोर छइहां भुइयां 2 मूवी ह जिहां ले खत्म होए ना, वहीं से ये मूवी ह स्टार्ट होही। त स्टार कास्ट मन के बात करबे त ये मूवी में तो स्टार कास्ट मन ना सेम रही, कुछ एक झक मन ह चेंज होही, बाकी सब सेम रही। त आदमी मन ला ये मूवीज के साथ कनेक्शन बनाना उतना ज्यादा कठिन नहीं रही, अउ देखे में घलोक मजा आही। त आप मन बताओ, ये मूवी के तीसरा पार्ट के लिए आप मन कितना ज्यादा एक्साइटेड हाबो? ये ह 2025 में मई माह में रिलीज हो जाही, अतना बात तो पक्का।